अकादमीच्या मास्टर दीनानाथ मंगेशकर कला मंदिरात तुमका सगळ्यांक येवकार. जाणात तुम्ही आमच्या देशांतले हे एक बऱ्यांतले बरें हॉल. ताची निर्मळटाय राखपा खातीर उपकार करून ह्या हॉलांत खावपा पिवपाच्यो वस्तू हाडच्यो न्हय. तशेंच सिगरेट विडी ओडची न्हय. दीनानाथ मंगेशकर हॉल आमचें तशेंच तुमचें. म्हणूनच तर तें नितळ दवरूंक आमी बरोबर वावुरया. आमचे हे मागणे तुम्ही मानून घेतल्यात न्हू सजमतां आनी काळ सांगता देव बरें करूंक म्हणटा. ओके कम escuta Z minor Dis tuja mornato Dis budi kushito Happy moron mudon Ugdas putaw tuzo. अरे काय म्हणता मोरगाचा दिस जन्माचा दिस रे काय असं मोरगाचा जन्मानी जन्माचा काय मोरना मुळे काय म्हणता मोरगाचा दिस जन्माचा दिस आहे मोठ कसं बसलो आणतो म्हणा मोरगाचा म्हणता तो बाबा तू मोठ बघूया काळ्या कित्याक रोडटा दारा. अरे काय म्हणता अरे कावळा रडता जन्माचा दिस रे काय असं तू म्हणून तुमच्या म्हणजे तू म्हण बरं म्हण मला म्हणतो होय तू म्हण काय म्हणतो थोडा एखादा माणूस वाटतो बरे म्हण फू बाय फू गळे फू डॉक्टराचो जन्माचो दिस गोविंदाचो फू बाय फू गळे फू अरे ढगाला लागली काळा आणि काळ सांगता देव बरें करूंक म्हणटा.